ସାର୍ ଅଛନ୍ତି। ପ୍ରେସ୍ ତେଲଡ଼ ସାର୍, ପ୍ରେସ୍ ତେଲଡ଼ ଆଜ୍ଞା, ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଏକ ବାକ୍ୟ ଦେଇ ଆହ୍ୱାନ କରିବାକୁ ଚାହେଁ। ଆଉ ଯାହା ଲେଖା ଅଛି ଫିଲିପିଓ 4 ପର୍ବ ତାର 13 ପଦ, ମୋହର ଶକ୍ତିଦାତାଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ ମୁଁ ସମସ୍ତ କରିପାରେ। ଆମେ ଆମମାନେ ଏକ କରତାଳ ଦେଇ ଆଉ ସାମସନ୍ କାର୍ଜି ସାର୍ଙ୍କୁ ଆମମାନେ ସ୍ୱାଗତ କରିବା। ଆଉ ସେ ଆସିବେ ଏବଂ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ସେ ଦେବେ। ପ୍ରେସ୍ ତେଲଡ଼ ସାର୍, ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ସମୟ। ସାର୍ ଅନମ୍ୟୁଟ୍ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ମହାନାମର ଧନ୍ୟବାଦ ହେଉ, କାରଣ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ଅନେକ ଦୟା ଅନୁଗ୍ରହ କରି ଆଜି ପୁଣି ଏହି ପ୍ରଭାତ ସମୟରେ ତାଙ୍କରି ପବିତ୍ର ଚରଣ ତଳେ ବସିବା ପାଇଁ, ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଧ୍ୟାନ କରିବା ପାଇଁ ଆମର ସେଇ ପ୍ରିୟ ରିଏଲ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ତରଫରୁ ଆମମାନଙ୍କୁ ତାଙ୍କରି ପବିତ୍ର ଚରଣ ତଳେ ବସି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଧ୍ୟାନ କରିବା ପାଇଁ ପୁନର୍ବାର ଆମମାନଙ୍କୁ ଏକ ସୁନ୍ଦର ସମୟ ଏବଂ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି। ଏଥି ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେ ପବିତ୍ର ପରାକ୍ରମ ନାମର ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଶଂସା ଗର୍ବ କରୁ କରୁ ଆଉ ଆମର ଏଇ ମିନିଷ୍ଟ୍ରିର ପରିଚାଳକ ଆମର କର ଭାଇଙ୍କୁ ପୁଣି ଆଉ ତାଙ୍କର ପରିବାରକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଏ ଯେ ପୁନର୍ବାର ଆଜି ଏହି ସମୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ପାଇଁ ସେ ଗୋଟେ ଆମ ନିମନ୍ତେ ମାଧ୍ୟମ ସାଜିଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ବିଶେଷ କରି ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପୁଣି ଏହି ପ୍ରଭାତ ସମୟରେ ଯେଉଁମାନେ ଆମମାନଙ୍କର ଆଉ ୱାର୍ସିପରେ ଆଉ ମଧ୍ୟସ୍ଥି ପ୍ରାର୍ଥନାରେ ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ଭାଇ ପରିଚାଳନା କରୁଛନ୍ତି, ଏଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଏ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଏ। ଆଉ ମଧ୍ୟ ଏଇ ଆଜିର ଜୁମ୍ ମିଟିଂରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ବହୁମୂଲ୍ୟ ନାମରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ନମସ୍କାର ଜ୍ଞାପନ କରେ। ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ତେବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଆମେ ଦିନ ମାନଙ୍କରେ ଏକ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସର ମାହୋଲ ମଧ୍ୟରେ ଆମେ ଗତି କରିଛୁ। କିନ୍ତୁ କହିବାକୁ ଗଲେ ଏକ ପକ୍ଷରେ ଆମେ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସର ପରିବେଶ ମଧ୍ୟ ଦେଇ ଗତି କଲା ବେଳେ ଆଉ କୌଣସି ସ୍ଥାନରେ ଏକ ଭୟ, ଆତଙ୍କ ଏବଂ ସନ୍ଦେହର ପରିବେଶ ମଧ୍ୟ ଦେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଗତି କରୁଛନ୍ତି। ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି, ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ ମାନଙ୍କରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ବିରୋଧୀର କାର୍ଯ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ସର୍ବତ୍ର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। ତେବେ ସେ ଯାହା ହେଉ, ଆଉ ଆମ ଜୀବନରେ ଯେକୌଣସି ପରିସ୍ଥିତି, ଯେକୌଣସି ଅବସ୍ଥା ହେଉନା କାହିଁକି, ଆଉ ଆମର ଜୀବନକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ପାଇଁ କେବଳ ଆମ ଜୀବନ ନୁହଁ, ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ, ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ଯେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରନ୍ତି, ସେଇ ପିତା ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ସମସ୍ତ କିଛି କାର୍ଯ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ଜଗତରେ ଚାଲିଛି। ଅବଶ୍ୟ ଶୈତାନର କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ କାର୍ଯ୍ୟ ଚାଲିଥିଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କର ରୀତିରେ, ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରି ଚାଲିଛନ୍ତି। ଏଥି ନିମନ୍ତେ ଆମେ ଯେକୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ, ଯେକୌଣସି ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ, ଆମର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଆମେ ଲାଗି ରହିବା, ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆମେ ଜୀବନ ଯାପନ କରିବା। ତେବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଯେହେତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ସେଇ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମର ପୁଣ୍ୟତିଥି ର ପରିବେଶ ମଧ୍ୟ ଦେଇ ଆମେ ଗତି କରୁଛୁ। ଏଥିପାଇଁ ଆଜି ମଧ୍ୟ ମୁଁ ସେଇ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଏକ ବାର୍ତ୍ତା ନେଇ ଆପଣମାନଙ୍କ ନିକଟକୁ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ମୁଁ ମନସ୍ଥ କରିଅଛି। ଆଉ ଆଜିର ଆଲୋଚନାର ଶୀର୍ଷକ ହେବ ଯେ ଯୋସେଫଙ୍କ ପୁତ୍ର ଓ ମରିୟମଙ୍କ ପୁତ୍ର ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଜନ୍ମ। ଯୋସେଫଙ୍କ ପୁତ୍ର ଓ ମରିୟମଙ୍କ ପୁତ୍ର ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଜନ୍ମ ହେଉଛି ଆଜିର ଆଲୋଚନାର ଶୀର୍ଷକ। ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆମେ ବାକ୍ୟ ଧ୍ୟାନ କରିବା ପୂର୍ବରୁ ଆସୁପଦେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା।
पवित्र पिता परम मंगल परम दयालु महानुग्रहकारी करुणामय प्रेममय प्रभु यीशु पुनर्बार ए समय तुमरी पवित्र नाम धन्यवाद प्रशंसा गर्व करूछु कारण तुम्हें दयानुग्रह करी आम रात्रि काल सुख निद्रा दे सुंदर कुम प्रभात तुम्हें देखा देल तुमरी पवित्र चरण तले बसी तुमरी प्रिय लोक मान सहित तुम वाक्य ध्यान करने सुंदर समय सुजोग देल एपाई मो निजकू एवं समस्त विषय को तुम हस्तर दे निवेदन कर प्रभु जो अंश दे तुम वाक्य ध्यान करने मो मनस्थ कर से अंश द्वारा मत पुणी तुम प्रिय लोक मान तुम्हें कथा कही आम प्रत्येक को आशीर्वाद कर गौरव महिमा तुमरी हो बोली जीशु नाम मागुछु आमेन। तेबे प्रभुंकर प्रिय लोक माने जेपरी मु आपण मानकु कहली जे जोसेफଙ୍କ पुत्र व मरियमଙ୍କ पुत्र जीशु ख्रीष्टଙ୍କ जन्म तो यही शीर्षक टिके आपण मानकु शुणिला बेलू टे ओडुआ हो पारे कहीं ना आमे समस्ते जानू जे जीशु ख्रीष्ट मरियमଙ୍କ पुत्र बोली आमे शुणीचु किंतु जोसेफଙ୍କ पुत्र बोलिकी आमे शुणी ना हो जोसेफଙ୍କ पुत्र बोली कौन सी प्रचारकों ठारू मु आज पर्यंत शुणी ना किंतु ए विषय बाइबल कौन कहे जोसेफ जीशु ख्रीष्ट जोसेफଙ୍କ पुत्र कि नहीं से संपर्क रे आज आमे अल्प आलोचना करिबा एथि निमंते प्रभुकर प्रिय लोक माने इस समय आमे दुईटी अंश पठन करिबा प्रथम अंश आमकर माथ्यू लिखित सुसमाचार तार 1 अध्याय 16 पद आउ द्वितीय अंश हूँ लोक तार 3:23 पद आम पठन करवा जदि पठन करिबारे किए अछंती ताले हमको पठन रे सहायता कले भल हेबो। प्रथम रे माथ्यू 1:16 मत्तान जाकुबंकु जन्म देले जाकुब मरियमଙ୍କ स्वामी जोसेफଙ୍କୁ जन्म देले एही मरियमଙ୍କ गर्भरु जीशु जन्म हेले ताहांकु ख्रीष्ट कुहा जाए। हाँ तापरे लोक 3:23 जीशु कार्य आरंभ करिबा समय रे ताहांकु प्राय 30 वर्ष बयस होइथिला लोकंको धारणा अनुसारे से जोसेफଙ୍କ पुत्र जोसेफ एलिंको पुत्र। धन्यवाद माँ। तो ये दुईटी अंशरू पठन आपण माने निश्चित भाव में गोटे सूचना पाई सारी जे मोर जो आज आलोचनार शीर्षक मु जहाँ रखिली जे जोसेफଙ୍କ पुत्र और मरियमଙ୍କ पुत्र जीशु ख्रीष्टଙ୍କ जन्म आमे माथ्यू 1:16 देखुचु जे मत्तान जाकुबंकु जन्म देले जाकुब मरियमଙ୍କ स्वामी जोसेफଙ୍କୁ जन्म देले एही मरियमଙ୍କ गर्भरु जीशु ख्रीष्ट जन्म हेले तांकु ख्रीष्ट कुआ जाए। एठी आमे स्पष्ट भाव में देखा पाउछु जे जीशु ख्रीष्ट होचंती मरियमଙ୍କ पुत्र आ तांको स्वामी नाम ये लिखा जाए जोसेफ बोली लिखा जाए किंतु जेतेबेला आमे लोक तार 3:23 को आमे जाऊ ये लिखा जाए द्वितीय लाइन आमे पढ़िबा ऊपर पढ़िबा नाही लोकंको धारणा अनुसार से जोसेफଙ୍କ पुत्र लोकंको धारणा अनुसार से जोसेफଙ୍କ पुत्र से माने किए जीशु ख्रीष्टଙ୍କୁ कहा जाए जे लोकंको धारणा अनुसार जीशु ख्रीष्ट जोसेफଙ୍କ पुत्र आ जोसेफ एलिंको पुत्र आउरी मध्य तळगु लिखा जाए जे जोसेफ होचंती एलिंकर पुत्र बोली लिखा जाए किंतु माथ्यू 1:16 रे जोसेफ कार पुओ बोली कहा जाए जाकुबंकर पुत्र बोली कहा जाए। जाकुब अर्थात जो माने ईसाकंकर पुत्र नुहंती ये माने अन्य जने व्यक्ति तो आमर ये दीटा आलोचनार विषय कौन माने प्रथम करी आमे देखा पाउछु जे माथ्यू 1:16 अनुसार जोसेफ जाकुबंको पुत्र बा जाकुब जोसेफଙ୍କୁ जन्म देले लिखा जाए मात्र लोक 3:23 बेलू आमे देखा पाउछु
जोसेफ एलिଙ୍କ पुत्र बोली कहा जाए ସେଇଠି ଯାକୁବଙ୍କର ପୁତ୍ର ବୋଲି କୁହାଯାଉଛି ଯୋସେଫଙ୍କୁ କିନ୍ତୁ ଏଇଠି ଆଉ ଯୋସେଫଙ୍କୁ ଏଲିଙ୍କର ପୁତ୍ର ବୋଲି କୁହାଯାଉଛି ଇଏ ହଉଛି ଡିଫରେନ୍ସ ତାପରେ ଆ ଏଇଠି ଲୋକ 3:23 ଅନୁସାରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ କଣ ନା ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଯୋସେଫଙ୍କର ପୁତ୍ର ବୋଲି ଲେଖାଯାଉଛି ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଏଇ ବିଷୟରେ ଆମେ କେମିତି ବୁଝିବା ଏବଂ ଏହାକୁ ଆମେ କେମିତି ଗ୍ରହଣ କରିପାରିବା ସେ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ଅଳ୍ପ ସମୟ ଆଲୋଚନା କରିବା ତ ପ୍ରଥମରେ ଆମେ ଯୋସେଫ ଆଉ ମରିୟମଙ୍କର ପରିଚୟ ବିଷୟରେ ଆମେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା ଯୋସେଫ ଓ ମରିୟମଙ୍କର ପରିଚୟ ବିଷୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା ଯେତେବେଳେ ଆମେ प्रथम वंशावली तार 3 अध्याय 5 पद को आम जाऊ से लेखा जाए जे आओ दाऊद राजा सोलोमन को जात करथिबा कथा से लेखा जाए सोलोमन दाऊद राजांकर राजपुत्र बोली से लेखा जाए प्रथम वंशावली 3:5 तापरे आमे एई माथ्यू तार 1:6 आम देखा पाउछु जीसी दाऊद को जन्म देले दाऊद ओरियों भार्या गर्भरु सोलोमन को जन्म देले तो आमर वर्तमान आलोचनार विषय कौन ना जोसेफंकर परिचय ए जोसेफ प्रकृत रे को वंशर आमे आपण एई प्रथम वंशावली 3:5 जदि देखिबे दाऊद राजांकर माने बत्सेबार गर्भरु 4 जन पुत्र जन्म होइछंती 4 जन पुत्र मध्यरु आउ सोलोमन होइछंती माने राजा किंतु बाकी 3 जन से माने कौनसी राजसिंहासन रे कौन समय बसी नांती केवल सोलोमन राजा होइछंती दाऊदଙ୍କ ପରେ सोलोमन राजा हेले तांग परे रिहोबियम एपरी माने सोलोमन वंशर ही राज सिंहासन रे दाऊदଙ୍କ सिंहासन रे बसी आस्तिबार आमे देखा पाउछु किंतु अपर पक्ष रे आउ बसेबांकर 4 पुत्र मध्यरु 2 पुत्रଙ୍କ विषय बाइबल आमे कौन सी जगह से गुरुत्व देखु ना मात्र ए 2 जन व्यक्ति प्रथम रे सोलोमन एवं द्वितीय रे नाथन एई नाथन होइछंती माने आउ मरियमंकर दायद अर्थात नाथन वंशरु मरियमंकर उत्पन्न होइतिबार आमे देखा पाउछु आपण सही लोक तार 3 आमे जदि 23 पद ठारू 38 पर्यंत आमे जदि पठन करिबा सेठी आमे स्पष्ट जानि परिबा जे ए जो मरियम नाथन र वंशरु जात होइतिबा कथा आमे देखा पाउछु एक पक्ष रे जोसेफ दाऊदंकर राजपुत्र सोलोमन र वंशरु आसीथिबा समय रे आउ एई मरियम दाऊदंकर अन्यतम पुत्र नाथन राजवंशरु आसीथिबार आमे देखा पाउछु वर्तमान आमे क्लियर हेलु जे आउ जोसेफ ओ मरियमंक माने दाऊद वंश सहित संपर्कटा वर्तमान आमे क्लियर हेलु तो एई समय आमे आलोचना करिबा जे जीशु ख्रीस्ट 100% ईश्वर व 100% मनुष्य थिले हाँ प्रभुंकर प्रिय लोक माने जीशु ख्रीस्ट 100% ईश्वर व 100% मनुष्य हुई जगत को आसिले जगत रे जन्म हेले एठी गोटे प्रश्न जे प्रभु जीशु ख्रीस्ट को कहीं की 100% मनुष्य व 100% ईश्वर हुई की जन्म नेले कहीं की एई पदक्षेपटा परमेश्वर नेले
जदि परमेश्वर चाहिए ताले प्रभु जीशु ख्रीस्ट को सीधा सड़क माने कौन सी भाव से जगत को से प्रेरण कर पारि था। मात्र ये आम देखा पाचु प्रभु जीशु ख्रीस्ट संपर्क रे जे प्रभु जीशु ख्रीस्ट जगत को आसिले किंतु दुईटी माध्यम दे से आसिले। प्रथमतः पिता परमेश्वर आउ द्वितीयतः एक नारी गर्भर जन्म होइथिबार कथा आम देखा पाचु। प्रभु जीशु ख्रीस्ट को नारी गर्भरे आसवा से मनुष्य पुत्र हेले एवं से तद्वारा मनुष्य मानकर परित्राण मनुष्य मानकर मुक्ति मनुष्य मानकर उद्धार संभव कराइले। आउची 100% मनुष्य हेबार कारण किंतु प्रभु जीशु ख्रीस्ट 100% ईश्वर। या को आमे केमते डिफाइन करबा को आमे केमते आमे बुझिबा ना प्रभु जीशु ख्रीस्ट ठारे माने संपूर्ण ईश्वरत्व वास करुथिला। ईश्वरत्व वास करुथिला। ईश्वरंकर गौरव ईश्वरंकर महिमा ईश्वरंकर पराक्रम ईश्वरंकर पवित्रता सिद्धता धार्मिकता यही समस्त विषय प्रभु जीशु ख्रीस्ट ठारे वास कला। एथिपाई से 100% मनुष्य आउ 100% ईश्वर हुई से जगत को आसिले। जेपरिक से मनुष्य एवं परमेश्वर का मध्य गैप पड़ता विषयटा को से उभय को मिलेबे उभय को जेपरि से संयुक्त करेंगे। आपण जदि एफिसी पुस्तक आपण जीवे बोधे सीधा 1 अध्याय आउ 2 अध्याय आम देखा पाचु प्रभु जीशु ख्रीस्ट केमिति प्रथम रे इस्राएल गोष्ठी इस्राएल वंश सहित विजाति मानकर मिलन कथा एवं द्वितीय पिता परमेश्वर सहित समग्र मानव जातिर मिलन कथा आम एफिसी 2 अध्याय आम जदि 1 ठारू तलक आम पढ़ा से विषय लिखा जाए। आउ यही कार्य करने निमंते प्रभु जीशु ख्रीस्ट कौन हेले ना से एक मनुष्य एवं आउ अन्य पक्ष परमेश्वर हुई से जन्म नहीं आम देखा पाचु। तो प्रथम आम देखा जीशु ख्रीस्ट परात्पर पुत्र बोली ख्यात अटंती। आम इस समय लोक तार 1 अध्याय 32 पढ़ा। लोक 1 अध्याय से महान हेबे ओ परात्परଙ୍କ पुत्र ବୋଲି ଖ୍ୟାତ ହେବେ। प्रभु ईश्वर ताहाकु ताहांको पिता दाऊदଙ୍କ सिंहासन दान करिवे। धन्यवाद। यही आम देखा पाचु से महान हेबे। के महान हेबे? प्रभु जीशु ख्रीस्ट महान हेबे प्रथम कथा। द्वितीय कह जाए से परात्पर ईश्वरଙ୍କ पुत्र बोली ख्यात हेबे। हाँ प्रभुंकर प्रिय लोक माने से महान केमते हेबे ना से परात्परଙ୍କ पुत्र अर्थात ईश्वरଙ୍କ पुत्र बोली से ख्यात हेबे। तापर लिखा जाए तलकू प्रभु ईश्वर तांको पिता। प्रथम रे कह जाए प्रभु जीशु को परात्परଙ୍କ पुत्र बोली कह जाए। पुणी आउरी कह जाए प्रभु ईश्वर तांको पिता कार पिता जीशु ख्रीष्टंकर पिता का कह जाए दाऊद को जीशु ख्रीष्टंकर पिता बोली कह जाउथिबार आमे देखा पाउछु। यदि आपण माथ्यू लिखित सुसमाचार तार 1:1 रे आपण पढ़िबे सेठी सही कथा लिखा जाए। 1:1 पढ़ंतु माथ्यू 1:1 अब्राहमଙ୍କ संतान ଓ ଦାଉଦଙ୍କ संतान ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ वंशावली। एठे पुणी आमे देखा पाउछु अब्राहमଙ୍କ संतान व दाऊदଙ୍କ संतान यीशु ख्रीष्टଙ୍କ वंशावली। लोक तार 1:32 आमे देखा पाउछु से परात्पर ईश्वरंकर पुत्र से ईश्वरंकर पुत्र बोली कह जाए। पुणी एठी कह जाए जे
अब्राहम संतान और दाऊद संतान जीशु ख्रीस्ट विषय लिखा जाए। एथिरो आमे कौन शिखुचु ना प्रभु जीशु ख्रीस्ट एक पक्षरे ईश्वरंकर अद्वितीय पुत्र आउ अन्य पक्षरे दाऊदंकर संतान एवं अब्राहमंकर संतान एई प्रकार भाव आमे देखा पाउछु। तापरे जेतेबेले आमे जोहन तार 3:16 रे आमे पठन करू सेटा आमे समस्त जानिचु। आपण माने समस्त जानिचंते सेटा पढिबा नाही। सेटा लिखा जाए जे कारण ईश्वर जगत को एडे प्रेम कले जे से आपण अद्वितीय पुत्र को दान कले। अर्थात एठी मध्ये आमे देखा पाउछु जे प्रभु जीशु ख्रीस्ट होचंती ईश्वरंकर अद्वितीय पुत्र। प्रभु जीशु ख्रीस्ट होचंती ईश्वरंकर अद्वितीय पुत्र। अर्थात एठी आमे देखा पाउछु आ प्रभु जीशु ख्रीष्टंकर ईश्वरत्वर विषय आमे देखा पाउछु। जेतेबेले आमे जोहन लिखित सुसमाचार तार 10 अध्याय 30 पद आमे पठन करिबा। सेठी अति छोट पद किंतु अति गुरुत्वपूर्ण पद से लिखा जाए ମୁଁ ଓ ପିତା ଏକ। मो वो पिता एक। एठी मध्ये आमे देखा पाउछु जे प्रभु जीशु ख्रीस्ट ईश्वरंक सहित तांकर निबिड़ संपर्क एवं ईश्वर एवं प्रभु जीशु ख्रीष्टंक मध्य पिता पुत्र संपर्क आमे देखा पाउछु। पिता पुत्र अर्थात परमेश्वर जेहेतु समग्र मानव जातिर सृष्टिकर्ता समग्र विश्व ब्रह्मांडर सृष्टिकर्ता आ प्रभु जीशु ख्रीष्ट जेहेतु तांकर पुत्र एथिपाई तांकर मध्य सृष्टिकर्ता एवं पराक्रमी गौरव महिमार अधिकारी भाव आमे देखा पाउछु। एथिपाई प्रभु जीशु ख्रीष्ट एठी कहउचंती मो ओ पिता एक। तो प्रभुंकर प्रिय लोक माने एई समय गोटे आमे अंश पठन करिबा जाकी गीत संहिता तार 89:36 टी आमे पढ़िबा। गीत संहिता 89:36 आमे पढ़िबा। ତାହାଙ୍କର ବଂଶ ସଦା ରହିବ ଓ ତାହାଙ୍କର ସିଂହାସନ ଆମ୍ଭ ସମ୍ମୁଖରେ ସୂର୍ଯ୍ୟ ତୁଲ୍ୟ ରହିବ। धन्यवाद। ताहांकर वंश सदा काल रहिबो। कहार वंश सदा काल रहिबो एटा दाऊद राजा को कहउचंती परमेश्वर जे ताहांकर वंश सदा काल रहिबो। इडी सोलोमन विषय कह जाउ नाही। सोलोमन र वंश सदा काल रहिबो एक कथा परमेश्वर कहउनांती। एटा का विषय कहउचंती ना प्रभु जीशु ख्रीष्टंक विषय से कहउचंती जे ताहांकर वंश सदा काल रहिबो वो ताहार सिंहासन आंब सम्मुखरे सूर्य तुल्य रहिबो। ताहांकर सिंहासन आंब सम्मुखरे सूर्य तुल्य रहिबो। अर्थात अनंत काल स्थायी चिरस्थायी प्रभु जीशु ख्रीष्टंकर सिंहासन अनंत काल स्थायी आ चिरस्थायी। हाँ प्रभुंकर प्रिय लोक माने प्रभु जीशु ख्रीष्टंकर सिंहासन वर्तमान लुकायित भाव रे अछि अदृश्य भाव रे अछि किंतु गोटे समय आसीबो गोटे दिन आसीबो प्रभु जीशु ख्रीष्ट राजा मानक राजा हेबे प्रभु मानकर प्रभु हेबे। आउ से नूतन जेरूशलेम रे पवित्र नगरी रे तांकर सिंहासन स्थापित हबो। अर्थात दाऊदंकर सिंहासन स्थापित हेबो एवं सेठी से राजा मानकर राजा हेबे एवं प्रभु मानकर प्रभु हेबे। आउ सही समय इस्राएल लोक मानक एवं समग्र पृथ्वीवासी ऊपर प्रभु जीशु ख्रीष्ट राजा मानकर राजा हेबे प्रभु मानकर प्रभु हेबे। एथिपाई पिता परमेश्वर दाऊदंक ठारे एही प्रतिज्ञा करूचंती जे तांकर वंश सदा काल रहिबो। तांकर वंश कहार वंश कथा कह जाए प्रभु जीशु ख्रीष्टंकर वंश संपर्क रे कह जाए। यदि आमे जिसाय भावादी पुस्तक 53 अध्याय आमे 10 पद पठन करिबा। 10 पद द्वितीय अनुच्छेद आमे पढ़िबा। तथापि ताहांकु चूर्ण କରିବାକୁ सदाप्रभुଙ୍କର ଅଭିମତ ହେଲା। ସେ हाँ ତାହାଙ୍କୁ ଦୁଃଖମୁକ୍ତ କରିଅଛନ୍ତି। ସେ ତାହାଙ୍କ ପ୍ରାଣକୁ ପାପାର୍ଥକ ବଳି କଲେ। ସେ ଆପଣା ବଂଶ ଦେଖିବେ। ସେ ଦୀର୍ଘାୟୁ ହେବେ ଓ ତାହାଙ୍କ ହସ୍ତରେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଇଷ୍ଟ ସିଦ୍ଧ ହେବ। एही अंशटा से अपना वंश देखिबे से दीर्घायु हेबे वो तांको हस्तरे
ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଷ୍ଟ ସିଦ୍ଧ ହେବ। ଏଇଠି ଯୋଉ ଲେଖାଯାଏ ଯେ ସେ ଆପଣା ବଂଶ ଦେଖିବେ। କାହାର ବଂଶ କଥା କୁହାଯାଏ? ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଗୋଟେ ବଂଶ ଉତ୍ପନ୍ନ ହେବ। ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଗୋଟେ ପବିତ୍ର ଜାତି, ରାଜକୀୟ ଯାଜକ ବର୍ଗ ଭାବରେ ଗୋଟେ ଜାତି ଉତ୍ପନ୍ନ ହେବ। ଯେଉଁମାନେ କି ପରିତ୍ରାଣ ପ୍ରାପ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ମାନେ, ଯେଉଁମାନେ କି ଉଦ୍ଧାର ପ୍ରାପ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ମାନେ, ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରି ତାଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି, ସେଇମାନଙ୍କ ଧରିକିରି ଗୋଟେ ବଂଶ ଉତ୍ପନ୍ନ ହେବ। ଯୋଉ ବଂଶରେ କି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ରାଜା ମାନଙ୍କର ରାଜା ହେବେ ଏବଂ ସେଟା ହଉଛି ପବିତ୍ର ଜାତି। ଏଇ କ୍ରମରେ ଆମେ ଏଠି ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ପରାତ୍ପରଙ୍କ ପୁତ୍ର ବୋଲି ଖ୍ୟାତ ହେବେ, ଯାହାକି ଆମେ ଲୋକ 1:32 ଆମେ ପଢିଲୁ। ଆହୁରି ମଧ୍ୟ ଏଇଟା ଆମେ ଆଲୋଚନା କରିଛୁ। ଦ୍ୱିତୀୟ ବିଷୟ ହେଲା ଦାଉଦ ରାଜବଂଶ ସହିତ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଐତିହାସିକ ସମ୍ପର୍କ, ଯାହାକି ଆମେ ଏତେବେଳେ ଗୀତ ସଂହିତା ତାର 99:36, ପୁଣି ଯିଶାୟ ବାବାଦୀଙ୍କ ପୁସ୍ତକ 53:10 ଆମେ ପଢିଲୁ। ପୁଣି ଏହି ସମୟରେ ଆଉ ଗୋଟେ ଅଂଶ ପଠନ କରିବା ଯେ ଦାଉଦଙ୍କ ସହିତ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଐତିହାସିକ ସମ୍ପର୍କ ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିବା। ଆମେ ସେଇ ଯିଶାୟ ବାବାଦୀଙ୍କ ପୁସ୍ତକ 9:7 ପଢନ୍ତୁ। ହାଲେଲୁୟା। ତାହାଙ୍କ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ଓ ଶାନ୍ତିର ସୀମା ରହିବ ନାହିଁ। ସେ ଦାଉଦଙ୍କର ସିଂହାସନରେ ଓ ତାହାଙ୍କର ରାଜ୍ୟରେ ଉପବିଷ୍ଟ ହୋଇ ନ୍ୟାୟ ବିଚାର ଓ ଧାର୍ମିକତାରେ ଓ କ୍ଷଣଠାରୁ ଅନନ୍ତ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ସୁସ୍ଥିର ଓ ସୁଦୃଢ କରିବେ। ସୈନ୍ୟାଧିପତି ସଦା ହାଲେଲୁୟା। ଯୋଗ ଏହା ସାଧନ କରିବ। ଧନ୍ୟବାଦ। ପୁଣି ଏଇଠି ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ହେବାର ପ୍ରାୟ 700 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ଯିଶାୟ ବାବାଦୀ ଏଠି କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ସମ୍ପର୍କରେ, ତାଙ୍କ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ଓ ଶାନ୍ତିର ସୀମା ରହିବ ନାହିଁ। ସେ ଦାଉଦଙ୍କ ସିଂହାସନରେ ଓ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ଉପବିଷ୍ଟ ହୋଇ ନ୍ୟାୟ ବିଚାର ଓ ଧାର୍ମିକତାରେ ଏକ୍ଷଣ ଠାରୁ ଅନନ୍ତ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ସୁସ୍ଥିର ଓ ସୁଦୃଢ କରିବେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଏଇଠି ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହିତ ଦାଉଦଙ୍କର ରାଜକୀୟ ବଂଶର ସମ୍ପର୍କ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏକ ପକ୍ଷରେ ସେ ଈଶ୍ୱର ହୋଇଥିବା ସମୟରେ ଅନ୍ୟ ପକ୍ଷରେ ମନୁଷ୍ୟ। ହଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ସେ ଈଶ୍ୱର ଏଇଥିପାଇଁ ହେଲେ ଐଶ୍ୱରିକ ଗୁଣ, ଐଶ୍ୱରିକ ଚରିତ୍ର, ଐଶ୍ୱରିକ ସ୍ୱଭାବ ନେଇ ଏଇଥିପାଇଁ ସେ ଆସିଲେ, ଯେପରିକି ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ମହିମା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ପବିତ୍ରତା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ସିଦ୍ଧତା ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରକାଶ କରିବେ। ଅର୍ଥାତ୍ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଧାର୍ମିକତା, ପବିତ୍ରତାର ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ ହୋଇ ସେ ଜଗତକୁ ଆସିଲେ, ଯଦ୍ୱାରା କି ପାପୀ ମନୁଷ୍ୟ ମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପବିତ୍ରତା, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଧାର୍ମିକତା, ପବିତ୍ରତା ତାର ବିଶ୍ୱାସ କରି ସେମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତାନ ହୋଇବାକୁ ପାରିବେ ଏବଂ ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟର ପ୍ରଜା ହେଇପାରିବେ। ଏଇଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ 100% ଈଶ୍ୱରୀୟ ଗୁଣ ଦ୍ୱାରା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିବାର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ଆଉ ପୁଣି ଏଠି ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ଦାଉଦଙ୍କର ସିଂହାସନ ସହିତ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସମ୍ପର୍କ। କାରଣ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ରାଜା ମାନଙ୍କର ରାଜା ଆଉ ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କର ପ୍ରଭୁ। ପୁଣି ସେହି ସମାନ କଥା ଯେତେବେଳେ ଆମେ ସେଇ ଯିଶାୟ 11:1 ଆମେ ପଠନ କରୁ, ସେଇଠି ମଧ୍ୟ କଥା ଲେଖାଯାଏ। ସେ ଅଂଶ ଟିକେ ଗୋଟେ ପଢିବା। ଅନନ୍ତର ପଢନ୍ତୁ। ଯୀଶୁ ଏକ ପଲ୍ଲବ ନିର୍ଗତ ହେବ ଓ ତାହାର ମୂଳରୁ ଏକ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇ ଫଳ ଫଳିବ। ଅନନ୍ତର ଯିଶୟର ଅର୍ଥାତ୍ ଯିଶିର ଗଣ୍ଡିରୁ ଏକ ପଲ୍ଲବ ନିର୍ଗତ ହେବ ଓ ତାହାର ମୂଳରୁ ଏକ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇ ଫଳ ଫଳିବ। ତାହାର ମୂଳରୁ, ଦାଉଦଙ୍କ ମୂଳରୁ,
ଦାଉଦଙ୍କ ମୂଳରୁ ଏକ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ ହେବ। ଦାଉଦଙ୍କର ରାଜକୀୟ ଗୋଷ୍ଠୀରୁ, ଦାଉଦଙ୍କର ରାଜକୀୟ ବଂଶରୁ କଣ ହେବ ନା ଏକ ମୂଳ, ସେଇ ମୂଳରୁ ଦାଉଦଙ୍କର ରାଜକୀୟ ମୂଳରୁ, ଦାଉଦଙ୍କର ରାଜକୀୟ ଗୋଷ୍ଠୀର ମୂଳରୁ ଏକ ଶାଖା ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଉତ୍ପନ୍ନ ବିଷୟରେ କୁହାଯାଏ। ଯେପରିକି ସେ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ଏବଂ ଆଉ ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ଉପରେ ସେ ରାଜା ମାନଙ୍କର ରାଜା ହେବେ, ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କର ପ୍ରଭୁ ହେବେ। ଏଇଥିପାଇଁ ଆଉ ତାଙ୍କୁ ଏକ ମନୁଷ୍ୟ ଭାବରେ ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କୁ ପ୍ରେରଣ କରିଥିବାର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ଆଉ କୁମାରୀ ମରିୟମଙ୍କ ଗର୍ଭରୁ ତାଙ୍କୁ ଜନ୍ମ କରିଥିବାର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ତୃତୀୟ ବିଷୟ ଆମେ ଦେଖିବା, ଆଉ ନାରୀ ବଂଶ ସହିତ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଐତିହାସିକ ସମ୍ପର୍କ ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିବା। ନାରୀ ବଂଶ ସହିତ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଐତିହାସିକ ସମ୍ପର୍କ ଯଦି ଆମେ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରୁ, ତାହେଲେ ଆମେ ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 3 ଅଧ୍ୟାୟ 15 ପଦକୁ ଆମେ ଯିବାକୁ ପଡିବ। ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 3 ଅଧ୍ୟାୟ 15 ପଦ ପଠନ କରନ୍ତୁ। ଆଉ ଆମ୍ଭେ ହାଲେଲୁୟା। ପଢନ୍ତୁ ତୁମ୍ଭ ପଢନ୍ତୁ। ମଧ୍ୟରେ ପୁଣି ତୁମ୍ଭ ବଂଶ ଓ ତାଙ୍କ ବଂଶ ମଧ୍ୟରେ ଗୌରଭାବ ଜନ୍ମାଇବା। ସେ ତୁମ୍ଭର ମସ୍ତକକୁ ଆଘାତ କରିବେ ଓ ତୁମ୍ଭେ ତାହାଙ୍କ ଗୋଇଠିକି ଆଘାତ କରିବ। ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଜଗତକୁ ଆସିବାର ଯୋଜନାଟା ପରମେଶ୍ୱର ଏହି ସ୍ଥାନରୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଜଗତକୁ ପଠେଇବାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟା ବା ଯୋଜନାଟା ପରମେଶ୍ୱର ଏହି ସ୍ଥାନରୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ଅର୍ଥାତ୍ ଯେଉଁଦିନ ଆଦମ ଏବଂ ହବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ନିଷିଦ୍ଧ ବୃକ୍ଷର ଫଳ ଭୋଜନ କରି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ କରି ପାପରେ ପତିତ ହେଲେ, ତାପରେ ମୃତ୍ୟୁର ଅଧୀନ ହେଲେ, ସେହି ସମୟ ଠାରୁ ପରମେଶ୍ୱର ଏହି ଯୋଜନା ସେ ପ୍ରସ୍ତୁତ କଲେ। ଏଥିପାଇଁ ଏଠି କୁହାଯାଏ, ଶୈତାନକୁ ଅର୍ଥାତ୍ ସର୍ପକୁ ପରମେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି, ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭର ଓ ନାରୀର ମଧ୍ୟରେ, ପୁଣି ତୁମ୍ଭର ବଂଶ ଓ ତାଙ୍କ ବଂଶ ମଧ୍ୟରେ, ତାଙ୍କ ବଂଶରେ ଅର୍ଥାତ୍ ନାରୀ ବଂଶ ମଧ୍ୟରେ ବୈର ଭାବ ଜନ୍ମାଇବା। ଶୈତାନର ବଂଶ ସହିତ ଏ ନାରୀର ବଂଶ ସହିତ ବୈର ଭାବ ଜନ୍ମାଇବା ବୋଲି ପରମେଶ୍ୱର ଏଇଠି ଆଉ ସେ ସର୍ପକୁ ପ୍ରଥମ କରି ତାକୁ ଏକ ଧମକପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଏକ ଆହ୍ୱାନପୂର୍ଣ୍ଣ ବାକ୍ୟ ଏଇଠି କହୁଥିବାର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉ। ଯାହାକି ଆମେ ଏହି କଥା କେତେବେଳେ ସଫଳ ହେଲା, କେମିତି ସଫଳ ହେଲା ନା ଯେତେବେଳେ ଆମେ ମାଥ୍ୟୁ ତାର 1 ଅଧ୍ୟାୟ 21 ପୁଣି ଗାଲାତି ତାର 4 ଅଧ୍ୟାୟ 4 ପଦ ଆମେ ପଠନ କରୁ, ଏହି ଆଦି 3 ଅଧ୍ୟାୟ 15 ପଦଟା ସେଇଠି ସଫଳ ହେଇଥିବାର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ଯୋଉ ସମୟରେ କି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆଉ କୁମାରୀ ମରିୟମଙ୍କ ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହେଲେ, ସେଇ ଦିନ ଠାରୁ ବା ସେଇ ଦିନରେ ଏଇ ଆଦି 3ର 15ଟା ସଫଳ ହେଇଥିବାର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ଏଥିପାଇଁ এই ସମୟରେ ଆମେ ଆଉ ଗାଲାତି ତାର 4ର 4 ପଦ ଆମେ ପଠନ କରିବା। ଗାଲାତି ତାର 4ର 4 ପଦ। କିନ୍ତୁ କାଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଅନ୍ତେ ଈଶ୍ୱର ଆପଣା ନିକଟରୁ ନିଜ ପୁତ୍ରକୁ ପ୍ରେରଣ କଲେ, ସେ ସ୍ତ୍ରୀ ଜାତ ହୋଇ ବ୍ୟବସ୍ଥାଧୀନ ହେଲେ। ତଳକୁ ଟିକେ 5 ପଦ ପଢନ୍ତୁ। ଯେପରି ସେ ମୂଲ୍ୟ ଦେଇ ବ୍ୟବସ୍ଥାଧୀନ ଲୋକମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରନ୍ତି, ପୁଣି ଆମ୍ଭେମାନେ ପୁତ୍ରୋତ୍ପର ଅଧିକାର ପ୍ରାପ୍ତ ହେଉ। ହାଲେଲୁୟା। ଏଇଠି ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ, କିନ୍ତୁ କାଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଅନ୍ତେ, ପ୍ରେରିତ ପୌଲ ଗାଲାତୀୟ ମଣ୍ଡଳୀର ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, କାଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଅନ୍ତେ ଈଶ୍ୱର ଆପଣା ନିକଟରୁ ନିଜ ପୁତ୍ରଙ୍କୁ ପ୍ରେରଣ କଲେ। ଆପଣା ନିକଟରୁ ନିଜ ପୁତ୍ରଙ୍କୁ ପ୍ରେରଣ କଲେ। ଏଇଠି ଆମେ କଣ ଦେଖୁଛୁ ନା ଆଉ କାଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଅନ୍ତେ, କୋଉ କାଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଅନ୍ତେ, ଆମେ କାଳ ସମ୍ପର୍କରେ ଯଦି ଆମେ ଚିନ୍ତା କରୁ, ତାହେଲେ ସୃଷ୍ଟିର ଆରମ୍ଭରୁ ଆଦମଙ୍କର ତାରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ପୁଣି ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କାଳ ବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟ ସୀମା ମଧ୍ୟରେ ପରମେଶ୍ୱର ନିରୂପଣ କରିଛନ୍ତି। ସେହି ସମସ୍ତ କାଳ, ସେହି ସମସ୍ତ ସମୟ ର ମାନେ
ହେଇଯିବାରୁ संपूर्ण हेबारु ईश्वर कौन करुचंती आपणा निकटरू निज पुत्र को प्रेरण कले ईश्वर आपणा निकटरू अर्थात ये आम कौन देखा पाचु ना आओ पिता परमेश्वर सहित पुत्र परमेश्वर प्रभु जीशु ख्रीष्टर अनादि अनंत संपर्क विषय आम देखा पाचु परमेश्वर जेपरी अनादि काल अनंत काल पर्यंत प्रभु जीशु ख्रीष्ट मध्य से अनादि काल अनंत काल पर्यंत तांकर स्थिति रही अच्छी आ जो पर्यंत प्रभु जीशु ख्रीष्ट जगत को आसी नथिले से पर्यंत प्रभु जीशु ख्रीष्ट ईश्वर सहित स्वर्गर से निवास करथिले मात्र काल संपूर्ण हेबारु पिता परमेश्वर अपना अद्वितीय पुत्र प्रभु जीशु ख्रीष्ट को जगत को प्रेरण कले केमिति प्रेरण कले ना कुमारी मरियम गर्भरु प्रेरण कले 5 पदर आम देखा पाउछु जेपरी से मूल्य दे व्यवस्थाधीन लोक मान को मुक्त करती पुणी आंबे माने पुत्रत्वर अधिकार प्राप्त हो एथिपाई प्रभु जीशु ख्रीष्ट को कौन करागले व्यवस्थाधीन करागले आ स्त्री गर्भजात संतान भाव में परमेश्वर तांको जगत को प्रेरण कले प्रभु जीशु ख्रीष्ट ईश्वर अद्वितीय पुत्र होइथिले मध्य आमनकर परित्राण निमंते आमनकर मुक्ति उद्धार निमंते से कौन हेले ना व्यवस्थाधीन हेले तापर ईश्वर आओ द्वारा से प्रेरित हुई आमनकर उद्धार निमंते से स्त्री जात हुई जगत को आसिले आमे शेष बिंदु को आमे आसीचु एरा गोटे दीटा अंश पठन कला परे आमे समाप्त करिबा मरियम गर्भरु जातर रहस्य मरियम गर्भरु माने जात हेबार अर्थात प्रभु जीशु ख्रीष्ट मरियम गर्भरु जात हेबार रहस्यटा कौन आमे समस्ते जानिचु जिसाय तार 7:14 गोटे अंश अच्छे से आमे पढ़िबा जिसाय 7:14 हालेलुया हेतु प्रभु आपे तुम्भ मानू एक चिन्ह देबे देख कन्या गर्भवती होई एक पुत्र प्रसव करिब ओ ताहार नाम इमानुएल आमानक सहित ईश्वर रखिब हाँ ताहार नाम इमानुएल अर्थात आंब मानक सहित परमेश्वर कुमारी गर्भरु अर्थात मरियम गर्भरु जन्म होइतिबा प्रभु जीशु ख्रीष्ट नाम कौन ना इमानुएल अर्थात आंब मानक सहित परमेश्वर अर्थात मनुष्य मानक सहित परमेश्वर से स्वर्गर परमेश्वर हेले मध्य काल संपूर्ण हेबारु परमेश्वर कुमारी गर्भरु अर्थात मरियम गर्भरु जगत को मनुष्य भाव रे प्रेरण कले जेपरी कि से आंब मानक सहित अर्थात मनुष्य मानक मध्य वास करी स्वर्गर सुसमाचार से प्रचार करिवे मनुष्य मानक निमंत्रे बलिकृत हेबे मनुष्य मानकर परित्राण साधन करिवे पुणी सेमानक निमंते एक राजकीय याजक वर्ग से तैयारी करिवे एवं सेमानक मध्यरे से दिने एई पृथ्वी रे राजा मानक राजा हेबे सेति पई बोली परमेश्वर एई योजना करतिबार आमे देखा पाउछु पुणी जेतेबेले आमे लोक तार 19:10 आमे पठन करू से कौन लिखा जाए लोक तार 19:10 पद लिखा जाए पढ़मा कारण जहा हजी अछि ताहा खोजी रक्षा करने को मनुष्य पुत्र आसीअछंती मनुष्य पुत्र आसीअछंती के आसीचंती मनुष्य पुत्र आसीचंती जहा हजी अछि ता खोजी रक्षा करबा पई मनुष्य पुत्र आसीचंती से होचंती आम मानक सहित परमेश्वर आमनकर दुख मोचन करबा पई आमनकर अभाव पूर्ण करबा पई आमनक मृत्यु उद्धार करबा पई पापरु उद्धार करबा पई से आसीचंती केमिति आसीचंती मनुष्य रूप से आसीचंती मनुष्य पुत्र हुई आसीचंती से जदि मनुष्य पुत्र हुई आसी न तांते ताहले हमर से दुख जानी पारि न तांते हमर समस्या जानी पारि न तांते
ଆମର ଆମର ପରିସ୍ଥିତି ସେ ଜାଣି ପାରି ନଥାନ୍ତେ, ଯେହେତୁ ସେ ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱଭାବ ମାନେ ମାନେ ମନୁଷ୍ୟ ଯେମିତିକି ପରିଶ୍ରମ କଲେ କ୍ଳାନ୍ତ ହୁଏ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମଧ୍ୟ କ୍ଳାନ୍ତ ଅନୁଭବ କଲେ। ମନୁଷ୍ୟ ଗୋଟେ ସମୟରେ ସେ କ୍ଷୁଧା ଅନୁଭବ କରେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମଧ୍ୟ ସେଇ କ୍ଷୁଧା ଅନୁଭବ କଲେ। ଆଉ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଯେତେବେଳେ କ୍ରୁଶବିଦ୍ଧ କରାଯାଇଥିଲା, ସେ ସମୟରେ ସେ କ୍ଲେଶ ଅନୁଭବ କଲେ, କଷ୍ଟ ଅନୁଭବ କଲେ। ଇଏ ହେଉଛି ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱଭାବ। ଏଇ ମନୁଷ୍ୟ ସ୍ୱଭାବ ଦ୍ୱାରା ଯେପରି ସେ ନିଜର ଶରୀରରେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ସମସ୍ତ ଜାଗତିକ ବିଷୟ କ୍ରୁଶରେ ବଦ୍ଧ କରିବେ, ଏଥିପାଇଁ ବୋଲି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ର ହୋଇ ଆସିଲେ। ଆଉ ସେହି ସମାନ କଥା ଯେତେବେଳେ ଆମେ ମାର୍କ ତାର 8:31 ପଠନ କରୁ, ସେହି ସମାନ କଥା ସେଠି ଲେଖାଯାଏ। 8:31 ଆମେ ପଢିବା ମାର୍କ, ତାପରେ ଆମେ ସମାପ୍ତ କରିବା। ହାଲେଲୁୟା। ଆଉ ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେବାକୁ ଲାଗିଲେ, ସେ ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ରଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ବହୁତ ଦୁଃଖ ଭୋଗ କରିବାକୁ ହେବ ଏବଂ ପ୍ରାଚୀନ ପ୍ରଧାନ ଯାଜକ ଓ ଶାସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅଗ୍ରାହ୍ୟ ହୋଇ ହତ ହେବାକୁ ହେବ, ପୁଣି 3 ଦିନ ପରେ ପୁନରୁତ୍ଥାନ କରିବାକୁ ହେବ। ଧନ୍ୟବାଦ। ଏଇଠି ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ପୁଣି ସେ ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ର ହେବାରୁ ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଅକ୍ଳାନ୍ତ ପରିଶ୍ରମ କଲେ। ଅକ୍ଳାନ୍ତ ପରିଶ୍ରମ କରି ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କର ମୁକ୍ତି ଉଦ୍ଧାର ନିମନ୍ତେ, ଆମମାନଙ୍କର ପରିତ୍ରାଣ ମୁକ୍ତି ଉଦ୍ଧାର ନିମନ୍ତେ ସେ ଆଉ ଏଇ ମାର୍କ ଲିଖିତ ପୁସ୍ତକର ଗୋଟେ ଲେଖାର ଗୋଟେ ଆମେ ଶୈଳୀ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ଯେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମମାନଙ୍କର ପରିତ୍ରାଣ ନିମନ୍ତେ, ଆମମାନଙ୍କର ମୁକ୍ତି ନିମନ୍ତେ ଏପରି ପରିଶ୍ରମ କଲେ ଯେ ସେ ଖାଇବାଟା ମଧ୍ୟ ଭୁଲିଗଲେ, ରେଷ୍ଟ ନେବାଟା ମଧ୍ୟ ଭୁଲିଗଲେ। ଗୋଟେ ବନ୍ଧା ଦାସ ଯେମିତିକି ଦିନ ରାତି ପରିଶ୍ରମ କରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଉପକାର ନିମନ୍ତେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେଇ ପ୍ରକାର ଭାବରେ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ମନୁଷ୍ୟ ରୂପ ଧାରଣ କରି ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ର ହୋଇ ଏ ଜଗତକୁ ଆସିଲେ ଏବଂ ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତ ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ କଲେ, ଆମମାନଙ୍କୁ ସମସ୍ତ ବିପଦରୁ ଆଉ ମୃତ୍ୟୁରୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କଲେ, ପାପର ବନ୍ଧନରୁ ଅନ୍ଧକାର କ୍ଷମତାରୁ ଆମକୁ ମୁକ୍ତ କଲେ। ଏହି କାରଣରୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେଦିନ ଆଉ 100% ଈଶ୍ୱର ଓ 100% ମନୁଷ୍ୟ ହୋଇ କୁମାରୀ ମରିୟମଙ୍କ ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କଲେ। ଏହି କଥା ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଖ୍ରୀଷ୍ଟମାସ ପର୍ବ ଭାବରେ ଆମେ ପାଳନ କରୁଛୁ। ତ ଏଇ ଅଳ୍ପ ଆଲୋଚନାରେ ପ୍ରଭୁ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମେନ୍।